गजरा लगाए मैया, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाए। गजरा लगाए मैया, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाए। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। आज हमन सीखने वाला हन आदरणीय दुकालू यादव जी के गाए हुए माँ भगवती के बहुत ही प्यारा जस गीत, गजरा लगाए हो मैया गजरा लगाए। ये जस गीत के पहला काला से आप सबके बीच में ट्यूटोरियल। आओ देखथन सबले पहली एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होहे। सा, रे, ग, प, ध, सा अउ तार सप्तक के रे। नीचे की स्वर के बात करिन तो ध। आओ शुरुआत में सबसे पहली देखबो शुरुआत के म्यूजिक ला। ये तो इस म्यूजिक के लय का उंगली से स्लो स्लो देखथन। म्यूजिक की शुरुआत जो है सा से। ये होइस पहली पैटर्न। फिर आथे एकर दूसरा पैटर्न, वो सीधा सा से ही है, फिर प और ध के भी उपयोग है एमा। एला एक एक उंगली से देखथन। ये तो इस म्यूजिक। म्यूजिक के बाद आथे एखर मुखड़ा, वोला देखथन। मुखड़ा के शुरुआत जो है प से है, सा, रे, ग, प। यहाँ म वर्जित है, म छूटे है, तो मुखड़ा के शुरुआत जो है प से है। गजरा लगाए मैया, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाए। गजरा लगाए मैया, फिर ध से, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाए। फिर आथे एखर ऊपर के लाइन वो ग से। फूले फूले के सुघर हार मलनिया, फूले फूले के सुघर हार मलनिया। फिर कोरस आथे, हार मलनिया हो मैया, हार मलनिया, हार मलनिया हो मैया, हार मलनिया। फूले फूले के सुघर हार मलनिया। फिर ऊपर के लाइन है वो सीधा रे से, प से सीधा रे। माता वो तोरे बर बनाए, माता वो तोरे बर बनाए। एक बार की माता वो तोर बर बनाए, वो सीधा प से रे। माता वो तोरे बर बनाए, फिर दोबारा के रे से, माता वो तोरे बर बनाए। गजरा लगाए मैया, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाय। गजरा लगाए मैया, गजरा लगाए। गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाय। ये तो होइस मुखड़ा संगवारी हो। यहाँ आप ला कोई भी प्रकार के सीखब म समस्या हे या अउ कुछ जानकारी हे, सुझाव हे, तो आप कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहा। आओ फिर मुखड़ा के बाद आथे जो बीच के म्यूजिक। तो बीच के म्यूजिक में आप जो शुरुआत में म्यूजिक बजाए हन, वो म्यूजिक ला बजा सकथव। ओखर बाद आथे फिर एखर पहला अंतरा, वोला देखथन। अंतरा के शुरुआत जो हे कोमल ग से हे, सा रे ग। चुक चुक ले मोंगरा फूल बेनी मा गुथाए, हार गुलाब के वो गर में सुहाए, हार गुलाब के वो गर में सुहाए। चुक चुक ले मोंगरा फूल बेनी में गुथाए, हार गुलाब के वो गर में सुहाए, हार गुलाब के वो गर में सुहाए। चुक चुक ले मोंगरा फूल बेनी में गुथाए, हार गुलाब के वो गर में सुहाए, हार गुलाब के वो गर में सुहाए। फिर ऊपर के एखर जो चढ़ के लाइन हे वो आथे, वो सेम जो मुखड़ा के साथ गाए हन वही लाइन हे। काने में झूले सुघर चंपा चमेलिया, काने में झूले सुघर चंपा चमेलिया, काने में झूले सुघर चंपा चमेलिया। चंपा चमेलिया हो मैया, चंपा चमेलिया, काने में झूले सुघर चंपा चमेलिया। देखत आँखी चौंधियाय, देखत आँखी चौंधियाय। गजरा लगाए मैया, गजरा लगाए, गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाय। गजरा लगाए मैया, गजरा लगाए, गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाय। ये तो होइस पहला अंतरा संगवारी हो। पहला अंतरा के बाद आथे एखर दूसरा अंतरा, वहू ला भी देख लेथन, ताकि आप ला तैयारी करब म सुविधा होय अउ आसानी होय। कनिहा में केकती कनेर लपटाए, बाँह भरे गोंदा फूल शोभा बढ़ आए, बाँह भरे गोंदा फूल शोभा बगराए। कनिहा में केकती कनेर लपटाए, बाँह भरे गोंदा फूल शोभा बगराए, बाँह भरे गोंदा फूल शोभा बगराए। सूरजमुखी हा सुघर चमके जोगनिया, चमके जोगनिया हो मैया, चमके जोगनिया। शोभा न बरनी न जाय, शोभा न बरनी न जाय। गजरा लगाए मैया, गजरा लगाए, गाँव गाँव गली गली अड़बड़ ममहाय।